आज मैं रोकहूं ते बता दे। भीम के डारा ले चिरैया बोले, फाइनली हमन पहुंच चुके हन। जल्दी निकलो संगवारी हो, जल्दी। अभी हमन आए हन सेमेश भैया अउ मानेश भैया घर में, देख सकत हो। अउ एक नंबर घर हे संगवारी हो, मस्त देख। मस्त। ये नया वाला अभी ट्रेंड में चलत संगवारी हो, ये वाला पेंटिंग हे। तो संगवारी हो देख सकत हो, मानेश संग रोमा धानपुरी से बिरौद गे रिहिस संगवारी हो बारात, अउ आज रिसेप्शन हे। तो संगवारी हो आज हमन पहुंचे हन भैया अउ एक पेंटिंग बनाने वाला हे संगवारी हो। कैसे, कैसे? ये धानपुरी लिखे ना, हाँ। एला महेश भैया बनाए हे, तो ये जीरो मैं बनाए हूँ, तो किलोमीटर ला भैया बनाए हे। ऐसे मतलब दोनों के सहयोग चले हे। संगवारी हो, अतना बड़ काम करबे ना तो एक ना एक झन हेल्पर लाए लगथे, तो एकर सेती। हेलो गाइस, मैं हरों मोनिका साहू। एमन कोन हरे तेला नहीं जानो, चलो पूछथन कोन हरे अपन। तो संगवारी हो, मैं हरों अनुराग शर्मा, अउ ये हरे सुनील सोनी। तो संगवारी हो, अभी एमन जात हे मंच में, जल्दी जाओ संगवारी हो, आप मन के नाम अनाउंसमेंट हो चुके हे। हाँ भाई। जोहार। जय छत्तीसगढ़। मैं महेश साहू, मोर साथी, मोर भाई गीता साहू। रवि भैया, स्टार्ट करो ना। आमा के बारी मा मिले बर आहूं ना, संझनिया, मंझनिया फोन लगाहूं ना। मंझनिया जी, मंझनिया, मंझनिया फोन लगाहूं ना। संगवारी हो एती भाभी देखा तो भाभी के, एती दिखा भाभी, पूरा हंसई हंसई में कटहल के देखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठो आज के एक नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन ह? आशा करथों एकदम स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी एकदम मस्त हन। अउ आज फिर से जात हन शादी में, अउ आज भी हमन ह वतने झन जात हन जतना झन ओ टाइम गे रहे हवन शादी में। जित्तू वर्षा यहाँ गे रहे हन वतने झन, मोनिका, मैं, रवि भैया अउ मोनिका के बहन दुर्गा। फिलहाल अभी हमन ह कहाँ जात हन? हैं? कहाँ जात हन? फिलहाल अभी हमन दोनों झन बसन, आगे चल के ओमन ला लेबो। अब हमन जात हन बालोद। हाँ। बालोद जात हन। काकर शादी हे का? एमएस म्यूजिक वाला जो भैया हे ना, मानेश सिन्हा। ओ दे, मानेश सिन्हा भैया के शादी में जावत हन संगवारी हो। आज भी हमन ला काफी लेट हो गे हवय। पता नहीं आज के बजे पहुंचबो, ओ दिन तो 10:30 बजे रात को पहुंचे रहेन, आज के बजे पहुंचबो तो नहीं पता। बने रहो वीडियो में कंटिन्यू। मिलाते हैं, मिलाते हैं, मिलाते हैं, इधर है, इधर, इधर। दिखाते हैं। हाँ, हाँ। चलो। हमन आगे देख सकते हो, कैसे लेट कर दे। तो संगवारी हो, हमन फाइनली अब पहुंच गए हैं। नहीं करवा पाए हैं। कैसे करवानी ले रही थी? कते में रे? हम नहीं जानत रहे। कैसे करबो, करवाबो का? करवा ले। दे मुनिया ला, हमन गाड़ी मोड़त हन, जा, जा मुनिया, हमन आत हन फट ले गाड़ी मोड़ के। संगवारी हो, एकदम इत्तेफाक से ना तीनों झन के आज मैचिंग मैचिंग हो गए हे। मोनिका भी वैसी पहन के आई, कलर देखो। अउ हमर एक झन संगवारी बचे हे ना, ओला भी फोन लगा के बोल दे, वो भी यही कलर के पहनी। अरे यार मुनिया, ते गलत करेस बाकी। रहीस लेकिन नहीं पहनीस हे। हाँ ना। ओला थोड़ी पता। अरे कॉल आत का। संगवारी हो, हमला ना अतना दूर जाना हे, तेमा ना एमन तमाशा करत अपन गाड़ी बंद चालू, बंद चालू करत हे। अब अभी बीच में फंसे हे, देख सकते हो, थोपड़ा दिखाओ एती बर वो। नहीं दिखावत हे। और ए, फिर बंद। एमन अइसने करत संगवारी हो जब से। ड्राइवर चेंज करत हे। तो ड्राइवर नहीं आवत हे, ठीक हे। जब से हमन कम से कम 1 घंटा हो गइस हे ना? सही में, हाँ। हमन ला यहाँ पास चिपके। बड़े गाड़ी वाला मन के कोई रोले जी नहीं हे, तैसे लगथे। एक ही चिड़चिड़ा के संगवारी हो, हमर ड्राइवर हे। तो ऐसे लगा सब ला घसेड़त हुए निकाल दूं। सही मजाक तो नहीं। रहितिस त ऊपर डाले भैया, हवा मुड़ा के निकाल। ओ मोड़ के निकला, जा, जा निकल। ए देख, जा, उतना देर ले उतना पहले कार खड़े रहिस। तो संगवारी हो, पहुंचत पहुंचत मैं अभी तक यहाँ पेलान हो गए। अउ यहाँ पे हमन लग के संगवारी हो भूख, तो अभी हमन एमर मांगे बर आन। लेना का का चीज लेबो? बे कुरकुरे। तो वही फेंटा ले दे। हाँ, फेंटा ले ले। ए, थम्स अप नहीं पियस दीदी? हाँ, पी ले। तो वाला ले। नहीं, ये देख लो। फेंटा ठीक लगथे। बताओ का का लेबो? भूख लगथे संगवारी हो, तो अगर खाए पिए बर का करी? मैं तो चिप्स खात हूँ। संगवारी हो, एमन देख सकत हो, पीछे में बैठ के मस्त दबावत हे। 138 रुपया के सामान खरीदे हे एमन हा। अउ महू खात हूँ कुरकुरे। तो अभी हमन पहुंचे हन, कहाँ पहुंचे हन बताओ संगवारी, देख सकत हो हमन अभी हन कुरुद में। ये देखो, आप मन बोलत भी हो कुरुद का करे बर गे हे मन, लेकिन हमन कोन कुरुद, कुरुद में बताओ। खाए बर आन कुरुद स्पेशली। हाँ, कुरुद में कुरकुरे खाए बर आन संगवारी हो। अब आप मन कोन कोन कुरुद से हो, कमेंट करके बताओ संगवारी हो, है नी? हाँ। तो चलो बने रहो संगवारी हो। अभी एक झन संगवारी आत हे, ड्राइवर चेंज होगे, देख सकत हो। अउ एला अभी हमन यहाँ से पिकअप कर चुके हैं, हायर करे हैं, तत्काल में एकदम नाइट के हवे, 1000 रुपया ले हूँ। हाँ, ड्राइवर चेंज, मतलब संगवारी हो, मैं गाड़ी नहीं चला पाऊँ करके मोला लगिस ना, एकर सेती अर्जेंट में एकदम खड़े में लेके आए एला बेचारा ला। अउ ये देखो अभी मन काय काय करत पता नहीं का करत हो। बिंदास हो, ड्राइवर चेंज होइस त बिंदास हो कोई दिन। ऐसे मतलब तो सदमा रहिस में चलात रहे। डर लागत रहिस, इसलिए चलात रहे इतना। In 600 meters, turn left onto National Highway 30. जितनी संगवारी हो, एकदम सच बात हरे हो। तो संगवारी हो, हमन धमतरी पार कर चुके हैं और पकड़ चुके हैं बस्तर रोड। अब ज्यादा दूर नहीं बचे है, बस्तर नहीं भाई, दंतेवाड़ा नहीं जात हन। हमन अभी अलमरी पहुंचे ना अभी हम। हाँ, तो संगवारी ज्यादा दूर नहीं बचे हैं। पहुंचे ना अभी। Turn left. चौक में रोकू ते बता। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत जोड़ी अपन गाँव ले। ए, स्टीयरिंग नहीं छोड़ने का। पहुंच तो गए, लेकिन पूरा अभी भी गली गली भटकत हन, जैसे वहाँ गुरु कृपा दिखे के बाद भी। अब सबसे अच्छा बात का है पता कि हमारे कने नानचन गाड़ी है भाई। हाँ। ए, रास्ता सिरा गे। कहीं से भी। गए। Turn right, then turn left. धीरे धीरे जाबो अब। एती, एती, एती। हाँ, मैं जोर से डर गई ना, पता है, एकदम से आराम से। हाँ ना। अब कभी जाओ, बताओ। काफी फुट वो देख, फुट है कैसी। In 100 meters, turn right. Finally हमन पहुंच चुके हैं। जल्दी निकलो संगवारी हो, जल्दी निकलो। संगवारी हो, हम लोग लेट हो गए, संगवारी हो। फाइनली पूरा गली खोप चल छान मारे के बाद में। सोन मछेरी रे संगवारी हो यहाँ पे। कहाँ रहते हो तुमन? कहाँ रहते हो तुम? गाँव में, गाँव में। ये मेर कैसे खड़े हो? फोटो खिंचाए बर। चलो तो संगवारी हो यहाँ पे मिल गए हमारे सब्सक्राइबर मन। देख सकते हैं, यहीं से पता चलते हैं। पूरा मैचिंग में आना माना, तीन अलग हो गए। हाँ, तुमन अलग हो गए, तुमन अलग रहू तुमन, हाँ। अंदर एंट्री करने वाला हन। अंदर अभी अनुराग शर्मा सर के चलत हे प्रोग्राम, मतलब कि गावत बेचारा गाना मस्त एक नंबर वाला। भाई, ब्लॉग में आओ तुम। ब्लॉग में आओ, ब्लॉग में। हाय कर दे बेटा, हाय कर दे। चलो, चलो। तो चलो एंट्री करथन। मस्त से सजाए संगवारी हो, देख सकते हो। हाँ, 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 बिल्कुल, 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 बिल्कुल। तो संगवारी हो, मोनिका के भी फैन मिल गए, फॉलोअर। अउ ए डहार देख सकते हो, आके दरस तोर बंगला प्रेमी चकोर। संगवारी हो, फैन मिल चुके हैं, मैं ब्लॉगिंग करत हवं। चलो। नहीं छोड़ना। चलो हो, जल्दी चलो। कते डहार जाना है? संगवारी हो, ए तरफ कार्यक्रम। हमन एती घुसथन। वाह, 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 क्या माहौल है संगवारी हो, देख सकते हो। संगवारी हो। ताबड़तोड़ भात खाबो। अउ संगवारी हो। ताबड़तोड़ ये रखे है नी, जबरदस्त टाइप के रखे एकदम। ओमन ला फोन लगा। एक बार जोरदार ताली म्यूजिशियन मन बर बजा दो। सबके गाना में इतना सुंदर ओमन। बहुत सुंदर तरीका से बनाया है, वो बहुत अच्छा व्यवस्था है। बहुत बड़े इलाका में, मतलब बहुत बड़े जगह में, बहुत बड़े इलाका, गांव, मतलब बहुत बड़े ग्राम पंचायत में हमन आए हवन। और बहुत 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 बड़े स्पेस है संगवारी हो, बहुत बड़े, देख सकते हो। वो दे वो तरफ है बाबा, बाबा, वो दे दूल्हा दुल्हन मन वो तरफ है। चलो पहली देथन, नहीं तो भग, सुन ना। Matching, matching. संगवारी, पहली दूल्हा दुल्हन मन ला ये दे देथन। संगवारी हो, ते लेट कर देस यार। मैं लेट कर, ते लेट कर देस। रुक तो बेटा, उधर लेट हो गया। खुश रहो बहन, खुश रहो, खुश रहो। त संगवारी हो, फाइनली हमर संगवारी मन मिल गए। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। भैया, अरे नहीं लगे भाई, नहीं लगे। मोरो ब्लॉग बना संगवारी हो राहुल के। मोर ब्लॉग नहीं है, अच्छा, मैं संभाले हुए हूँ। ठीक है यार, कैमरा का ठीक है, देखो। हाँ। कैमरा भी तुरंत इलाज करवा के आया हूँ। अच्छा लगी, पता है, एकदम बोर लगत रहिस मोला। बाबू। संगवारी हो, ये गिरेश भैया के लड़का रे, देख सकते हो। छोटे। का नाम है? हाथ, हेलो मिला। नाम बताओ। नाम बता। का? राम राजेश। ऐसे एक नंबर। कहाँ है गीता? कौन है रे पहचान? हाँ। ले ना, ऐसे खड़े हो। बता ना कैमरा में। संगवारी हो, हमर जाने माने गिरेश भैया के बेटा हरे। बेबी नहीं जानत रहे हो? हाव, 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 हाव भैया। हाँ। In 200 meters, turn left. चलो। कहाँ गया राहुल, कहाँ है? चल ना भाई। वो मन नहीं आ रही, तेकर से देव बुला। ये मन गे रिहिस का? हमन नहीं लेगा ना, अकेला गे रहो ना तुम। चलो, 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 चलो ना। आओ, चल, चल ना पहले ऊपर। चलो, चलो, चलो। चलो। तो संगवारी हो, फाइनली अब चलो, आ गए। हाँ। चलो, चलो, हम चल। फोटो लो। फोटो ले हमन मानेश भैया ला, मतलब शादी के बधाई देके अब नीचे जात हन, ये देख सकते हो। आशीर्वाद भी दे रहे हैं भैया ना, हाँ। हाँ, हाँ, का दे हस? मतलब आप मन देव गा, मैं छोटे हरंव भैया। जबरदस्ती पता नहीं आदमी छोटे छौ कितना हमें। अब ये संगवारी आज कर दाढ़ी वाला लुक। तो चलो, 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 संगवारी हो गए, बहुत हो गए। ना गाना है, का गात रहे? फोटो मस्त आवत है। चलो गाना गाओ। चलो। संगवारी हो, एमेर भी मिल गए एक सब्सक्राइबर, एक फॉलोअर, देख सकते हो आप मन ह। बहुत बहुत अच्छा लगता है हमन ला। जब कोई हमन ला मिलथे अउ अपन प्यार, एकदम प्यार, आदर सत्कार देथे, त देख सकते हो, जरूरी ये नहीं कि भीड़ उमड़े, लेकिन जरूरी ये है कि सबके मया दुलार बने रहे हमर मन के बीच में। तो आज मैं होस्ट करत हूँ महेश भैया के चैनल ला, देख सकते हो आप मन ह। एती एकर भी चलत हावे अउ ओती एकर भी चलत हावे, दोनों चलत एकदम बढ़िया। यही सफलता बर हमन हमेशा निरंतर प्रयास करथन कि मिले कोई ना कोई फैन मन मिले रहे, एक झन चल एकर एक हम करना। मेरे पास माइक है भाई, मैं रखा हूँ आपको माइक। तालियों के साथ स्वागत करेंगे राजन सर हमारे बीच। क्या बात। हमारे बीच तो संगवारी हो, चलो। सालों में कुछ 15-17 फिल्में आने वाली हैं। जी सर, एक बार चलो भैया, भैया। और मैं क्या ही बोल पाऊंगा। संगवारी हो, सेमेश भाई से मिले हैं, बहुत अच्छा लगिस हे। तो सेमेश भाई कुछ बोल दे हमारे भैया के शादी के बाद भैया के पारी है। सेमेश भैया के शादी में आना है। डबल, एकर से डबल। तो संगवारी हो, एमएस म्यूजिक के जो मेन जो मालिक है ना, सेमेश भैया रे। मेन चैनल देख रेख भैया ही करते हैं। चैनल पूरा मतलब भैया तो व्यस्त रहते, तो भैया ही पूरा देख रहे हैं। दोनों हाथ भैया, प्लीज। जोरदार तालियां हो जाए। क्या बात है, मोहित साहब। तो संगवारी हो, आप मन भिलाई टाइम्स को देखत हो, भिलाई टाइम्स के जो तो जरूर देखो फाउंडर है अउ भैया पत्रकार हमारे, हाँ, बहुत बहुत भैया आप मन से एक बार मिले रहे। नमस्कार, जय जोहार, जय जोहार। भैया तो जानता है। खुश रहो बहन, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ओ दे, ओ दे। भैया नमस्कार। क्या बात है, जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली हो जाए। फाइनली देख सकते हो हमन दीदी से मिले हैं भैया के। तो करेंगे और हम हमारी फोटो खिंचाए बर खड़े, लेकिन मैं बनावत हूँ वीडियो। बताया नहीं हूँ मैं, हम जब से वीडियो बना रहे हो, देख सकते हो, मस्त मजा आ गया। हीरेश भैया के लड़की हरे मंझली वाली, अउ ये रे भाभी यहाँ पे ना भैया, एकर से बड़े वाला के, हाँ, ये मंझली हरे। हाँ, एकर से बड़े वाला के मुलाकात कब होही पता है? हाँ। एकर जब घर जाबे ना तब, काबर के वो पूजा पाठ में ना पूरा लीन रहता है। ऐसे का? धार्मिक ज्यादा है, मतलब, धार्मिक ज्यादा है। ठीक, ठीक, ठीक। सुनील सोनी सर, सुनील सोनी सर भी देख सकते हो आ गए मंच में। जेन ला आप मन सुनत हो, भाई, थोड़ा सा साउंड मेरा सुन रहे हैं। बोल ना। त दवाई खा कहाँ भाई? दवाई में बताने नहीं चाहत रहे, लेकिन आदमी बोल दी, पता है, वो खिला खाता तो सब बोल दे मेरे एकदम। हाँ यार, तबीयत खराब है, तब बोल आया हूँ। आए हैं सेमेश भैया, मानेश भैया घर में, देख सकते हो। अउ एक नंबर घर है संगवारी हो, मस्त देख सकते हो। अउ फिलहाल एमन घर देखे बर आए हैं, है ना नोनी? काकर पेंटिंग? अउ संगवारी हो देख सकते हो, इतना सारा मेडल वेडल मिले भैया मन ला, मस्त दाई वाई मन बैठे हैं अंदर। अउ जूता पहने संगवारी हो नहीं जाओ ज्यादा अंदर भैया। अभी ट्रेन में जरूरत नहीं पहनने वाला। काला? ये वाला ड्रेस। ड्रेस है? ये है ना? हाँ, एकदम ट्रेंड में चला। वो पेंटिंग जो ट्रेंड में चलत तेला दिखा दो संगवारी हो। कौन सा पेंटिंग है? ये वाला। अच्छा, हाँ। सेमेश मारे का संगवारी देख सकते हो। ए, तो हम लेना पाइप एक सूट। ये देखो संगवारी हो, मस्त। मस्त। ये नया वाला अभी ट्रेंड में चला संगवारी हो, ये वाला पेंटिंग है। तो संगवारी हो देख सकते हो, मानेश संग रोमा धानपुरी से विरोध गे रिहिस संगवारी हो बारात, अउ आज रिसेप्शन है। तो संगवारी हो, आज हमन पहुंचे हन भैया घर में। पेंटिंग बनाने वाला है संगवारी हो। लेकिन हमन घर में अभी तरफ घूमे बर आहन। ये हरे संगवारी हो पेंटिंग ला बनाने वाला, अगर कोई बनवाना होही ना। मैं ही बनाया हूँ, मतलब 4 दिन पहले आके। ऐसे बोल सकते हैं। अगर बनवाना हो संगवारी तो आप मन भी बनवा सकते हो। ये तरफ भी, इधर का भी लो ना जी, ऐसे घूम के इधर भी मेरा कारीगरी को दिखाओ। ये देखो। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आ तो भैया लेके। हाँ। तो संगवारी हो, ट्रेंडिंग के बात हो गई। चलो ना, तो चलो ना, इधर जाबो, चलो। चलो, चलो, खाना वाना खाएंगे, भूख लग गया। तो एला पूरा महेश भैया बनाए हैं एकदम। और जो एकदम, जो डिटेलिंग वाला काम हवे ना, जैसे बॉर्डर बॉर्डर दिखत ना, वो पूरा मोर काम हवे। ये फ्लैश क्यों नहीं जलाई है बाबा? तू एकदम और काला में काला बना रही है। सही बना के दे, सब का है। चालू करना चाहिए, देख, धानपुरी लिखे ना। कैसे, कैसे? जैसे धानपुरी लिखे ना, हाँ। एला महेश भैया बनाए हैं। तो ये जीरो मैं बनाए हूँ, तो किलोमीटर ला भैया बनाए हे। ऐसे मतलब दोनों के सहयोग चले। संगवारी हो, अतना बड़ काम करबे ना तो एक ना एक झन हेल्पर लाए लगथे, तो एकर सेती संगवारी हो, एती घूमो ना, संगवारी एती घूमो ना, वही हेल्पर मैं हरंव, ठीक है, वो हेल्पर मैं हरंव। देख सकता हो, ये जो दिखत नहीं, ये पेड़ है, तो ये पेड़ में मान के चल 50% मोर काम हवे पूरा, ऐसे पेड़ वाला है। अच्छा, वो नारियल लटके तेला ते बना हस? वो भैया बनाए हे। नारियल? मैं नहीं बना पाऊंगा इतने वाले। और भैया है ना बड़े हवे, तो मैं ये नहीं बोल सकूँ घर मैं बनाया हूँ, घर भैया बनाए हे। गेट ठीक है, हाँ, गेट नहीं, पूरा घर छानी खपरा मन ला बनाए हे पूरा। छाए, छानी ला। बनाए हे और मैं, हाँ, छानी ला छाए। के कोशिश करके पूरा रोड ला, पूरा रोड, पूरा एकदम इंजीनियरिंग, चलो। एग्रीकल्चर किथे ना, वैसने वाला था। हाँ, भई, हाँ, भई, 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 चलो खाना खाबो, चलो। ज्यादा हो गया, ज्यादा हो गया, ज्यादा हो गया। चलो। हम तो दिखाओ, ये देखो, ये तो हाँ यार, फुल माहौल। अच्छा संगवारी हो, यार पूरा मड़वा वड़वा गड़े, देख सकथो, इतना मस्त। अउ पूरा इतना मस्त जगह से देख सकथो। अउ ए तरफ अभी हमन दोनों भाई बैठ के फोटो खिंचाबो सोफा में मस्त ऐसे संगवारी हो, काबर की चालू कर देना। तोर मोर बिहा के संगी वाला भी ये, हाँ, ये में बन जे एकदम तगड़ा मस्त एकदम। अरे एकदम मस्त। यही में रील वील बनाबो एकदम तबाही मस्त। एक नंबर सुंदरा बना के। लेकिन हमन बहुत अच्छा समय में ना भाभी हमन। हाँ। सब कोई ओती हवे, हमन एती हवन, मस्त एकदम फ्रीडम। देखो एकदम सुंदर सजाए मड़वा ल एकदम। वहू ल दिखा दे, चीख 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 के चिल्लावत दिखा दे, वहू ल दिखा दे। हमर कैमरा एती चालू हवे अभी। तो ओती भी हमरे कैमरा रे वो। हेलो गाइस, मैं हरंव मोनिका साहू, एमन कोन हरे तेला नहीं जानो। चलो पूछथन कोन हरे अपन, तो कोन हरे बताओ। संगवारी हो, मैं हरों, का बोलथे? मैं हरों, मैं थराव ना भाई, मैं हरों अनुराग शर्मा, वो यार सुनील सोनी। तो संगवारी हो, कुछ भी अगर काम दिक्कत कहीं भी अटकत हे तो मोर बड़े भाई से कांटेक्ट करू आप मन ह। बिल्कुल, कुछ भी एकदम एक बार याद करू बस। और गाना में र रू कुछ भी अटकत हे तो भी भाई बोलू, याद करू, सब क्लियर हो जीत। क्लियर हो जीत भाई एकदम। पूरा राग वाग पूरा, सा रे गा मा पा धा नी सा पूरा, पूरा मिक्स हो जाही। और सबसे अच्छा बात आप मन ला बतात हूँ मैं कि रील से अगर यूट्यूब में आना है, हाँ, तो मोर बड़े भैया से कांटेक्ट करो। तगड़ा, कोई चार्ज नहीं, फ्री सर्विस। कौन कौन आ रील से रील में रहू, शाम की नहीं यूट्यूब में आ जाओ तुमन ह। कैसे बोलथस भाई? नहीं, सुबह शाम नहीं लगे, तुरंत अपलोड। बाकी जो भी सुनना है अपन सुन सकते हो, यहाँ से भाग के जावत हो, टाटा बाय बाय। चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय तड़पड़। चलो चलो। तो संगवारी हो, रे सिन्हा भैया के प्रोग्राम चलत देख सकते चलो ना, खाना खाबो। तुमन खा डरे? ये मन खाना खा डरे भाई, माँ कसम। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। बना तो ना भाई। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन ये हमर कहाँ जात प्लेट लेके? चल, ये हमर लिकेश भैया है, हाँ, संगवारी हो, लिकेश भैया है। सेमेश भैया, मानेश भैया के साथ पूरा मतलब घूम संगवारी हो, फाइनली हमन हा खाना खाए बर अभी बैठत हन, अउ देख सकते हो राहुल सबसे बड़े हदरहा हीच हे। हमन कोई शुरू नहीं करे हन, देख सकते हो। अरे तहूँ खड़े रिस का हो। त संगवारी हो, फाइनली अब हमन खाना खाए बर बैठ चुके हन। बाबा, का खात हस? हलवा पूरी। अउ रोटी नहीं खात हस? संगवारी हो, मोला भी रोटी खाना रहिसे, लेकिन अभी रोटी बनात नहीं भैया मन। मोनिका, ते का खात हस? मैं खात हूँ दाल चावल, कढ़ी सब्जी, का सब्जी, चना, पूरी, हलवा। अउ ते का खात हस नोनी? ये खा डले संगवारी हो, मन पहली ले पता है। आ मोला खाना रहिस पनीर, लेकिन पनीर नहीं बने संगवारी हो। राहुल बोलथे पनीर नॉनवेज में आथे। राहुल कहाँ है, बुलाओ ला। राहुल। हाँ। आने, अरे आने यार, बर्थडे ते भी फिर देख। अब दोस्ती तोड़बे ना ते बता। हाँ। भाई हाँ, लेकिन हमर मन के साथ में बैठबे तो ज्यादा अच्छा लगे। ए दे बाजू में चेयर दे भाई। Love you too. अभी हमर साथ धीरेश सिन्हा भैया हवे। लिप सिंक कर, लिप सिंक कर, लिप अंते तंते हो जाही। तो मया ला मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ला मोर संग बांधे रहिबे वो। संगवारी हो, देख सकथो, सब पूरा सब्बो झन हा एती बर कार्यक्रम चलत हे, ओती मुंह करके बैठे हे। मोनिका ल देखो संगवारी, उल्टा मुंह करके बैठे। मतलब करना क्या चाहते हैं? करना क्या चाहते हो? करना क्या चाहते हो? टेक्नोलॉजी। टेक्नोलॉजिया। टेक्नोलॉजिया। अपने फोटो खींच ले। खींचा तो ना यार। तो अब हमन जात हन स्टेज में। चलो जल्दी आओ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन जात हे मंच में। जल्दी जाओ संगवारी हो, आप मन के नाम अनाउंसमेंट हो चुके हे। हाँ भाई, हाँ बिल्कुल बिल्कुल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मोर नाम है सीजी राहुल, जो कि मैं आप मन देखथो गाना, ओकर मैं प्रचार प्रसार करथों। और ये मन है मोर साथी, जो कि है निशा साहू, गीता भाभी है, गीता साहू, और मोनिका साहू है, निशा सेन है, प्रिया निषाद है, महेश भैया है और महेश साहू जी। और रवि भैया कहाँ है? रवि भैया, आओ ना जी, आप मन भी। मैं माइक सौंपत हूँ महेश भैया ला। आजा, आजा, सब खत्म हो गया। अरे। महेश भैया ला। लेना, लेना, मैं बुलाओ। रवि भाई, रवि भाई, रवि। जोहार। जय छत्तीसगढ़। मैं महेश साहू और मोर साथी, मोर भाई गीता साहू, भाई। जो कि हमन एक यूट्यूबर इन्फ्लुएंसर हन संगवारी हो, और छोटे मोटे ऐसे हमन वीडियो बना के, ब्लॉग बना के आप मन के एंटरटेन करते रहते हैं संगवारी हो। अउ ज्यादा कुछ नहीं बोलना चाहूँ। हमर साथ हमर बहन आए हैं मोनिका साहू, अउ योगी बहन आए हैं हमर, अउ रिया बहन, अउ निशा। तो हमन सब आए हुए हैं संगवारी हो। अउ ज्यादा कुछ नहीं बोलना चाहूँ। राहुल भाई हमर साथ हवय। रवि भैया के नाम लेबे अउ माइक ल ओहिल सौंप दे। राहुल भाई ला मैं माइक सौंपना चाहूँ, काबर कि राहुल भाई आगे से आप हमर मन के नाम अब राजेंद्र भी है, तब तो फिर बात ही अलग है। एंकर से कम नहीं है भैया, सिंगर तो है ही, लेकिन एंकर से भी कम नहीं है भैया। तो हमन भैया ही सौंपो, जो भी बोली भैया बेटर ही बोलते हैं। तो संगवारी हो, ये बताना चाहता हूँ, हमर छत्तीसगढ़ में आजकल का पूरा भारत, पूरा विश्व में इंस्टाग्राम इन्फ्लुएंसर्स के दौर जारी है। और जिस प्रकार से अपन देखथो कि रील बना के एमन आपके मनोरंजन करथे और हमर छत्तीसगढ़ी गाना मन ला आप मन तक पहुंचाथे, प्रचार करथे, ओकर बर जतका राहुल और पूरे टीम में ओमन के बर एक बार जोरदार ताली हो जा संगवारी। अउ हमर भी सौभाग्य के बात हे कि अतना दूरिहा दूरिहा, कोना कोना, कोंटा कोंटा से भरा भरा नेवता पाके आप मन सब आए हो, पधारे हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। और थोड़ी क्षमा चाहत हूँ कि अगर थोड़े विलंब हो गए, लेकिन चल। आमा के बारी। संगवारी, आमा के बारी। ए, कोन हे वो? ए, चल चल ना धर के महुआ आहूँ ना, ढेला पकरा में आमा गिराहूँ ना। रवि भैया, स्टार्ट करो ना। आमा के बारी मा मिले बर आहूँ ना, संझनिया, मंझनिया फोन लगाहूँ ना। मंझनिया जी, मंझनिया। मंझनिया फोन लगाहूँ ना। संगवारी हो, एती भाभी देखा तो भाभी के, एती दिखा भाभी। पूरा हंसई हंसई में कटहल के देखा, हम उनके वीडियो बना। चलो, रील बना दो, रील। रील कौन से? तुम बनाओ ना, हम लोग नाचेंगे। और मैं आकाश है ना भाई, बहुत नाचने वाला हूँ। आकाश साहू जी आइए, थोड़ा सा कैमरा देखेंगे। गाना सुन लो। खतरनाक अकन वीडियो बन गे। के दिन में पोस्ट होही पता नहीं, इतना सारा वीडियो बन गे हे, पूरा भर गे। तो संगवारी हो, फाइनली अब हमन निकलत हन घर। फुल एंजॉय करेन, मजा आइसे, है नी? अउ अब जात हन कैसे घर? काकर से? भैया, सेमेश भैया से तो नहीं मिले। है, मिले तो का? देख तो। ओला हमन नहीं बुला रहे हैं घर में। तो चलो संगवारी हो, अब हमन जात हन घर। तो आज के ब्लॉग ला करथन। अरे मत बोल भाई के, चल। अब जात हन घर। अउ टाइम कितना हो गया संगवारी हो? संगवारी हो, टाइम मैं दिखा देता हूँ आप मन ला। 2:45, 2:45 हो गए संगवारी हो। तो अब आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, फाइनली अभी सुबह के बज गे हे, के बज गे? 5:45। अउ अभी हमन मोनिका मन ला छोड़त हन, एकर मन के हम जात हूँ घर में। घर एकर मन के। तो चलो संगवारी हो, बाय बाय। संगवारी हो, टाटा, टाटा। टाटा। चलो नोनी, एल धर तोर ब्लॉग ला। नींद आ गे?